छाड़ी दियो पच्चमंडले देह बही देवता हेले भी मरई जन्म निये से दिने ना दिने मरे तमे माने मरिया पाई डरुछ कहीं के मारी दबो हमु कहीं के मार दबो हमर दोष कोन तोर ड्रेस चिरी गला परे ताको भिंगी दिया जाए और गोटे नुआ ड्रेस आसे ठीक सेमिति देहरु आत्माटा छाड़ी चली गला परे सेही आत्मा आउ गोटे नुआ शरीर खोजी बसे तमे माने मरिया पाई डरुछ कहीं के मरिबो तोए मरिबो काई नहीं नहीं काई कहीं के मारी बाबू को भलो पाइछ करिछ ए नई कुलरे दुहे दुई को भलो पाइला बेले मु देखिछि ये काहा को भलो पाइले मु जमा सही पारे ना ये काहा को प्रेम करूथिबा देखिले मु पागल होई जाय पागल Twinkle twinkle little star how I wonder what you are आकाशे आखि मिटिका मारुवा तार देखिछु तू देखिछु हेले मु देखिनी कहीं मत कांदरे बसई आकाश आखि मिटिका मारुवा तार देखई ना कि दन देखई ना मु बहुत थर कही ए बाबा मु दन देखी ए बाबा मु तारा देखी हेले मते कहीं देखई ना मते कहीं देखई ना आउ से दिन ठारू ये कहा को भलो पाउथिबा देखिले जमा सही पारे ना भलो पाइबा मो पाई गोटे दुस्वप्न तू कहलु पड़ीनी से कौन भल पिला नुहे हाँ तुम भल पिला जे ड्रग्स खाए से कौन भल पिला नुहे तुमको जमा मारिबी मु तुमको छाड़देवी किंतु मोर गोटे कंडीशन हाँ मोर गोटे कंडीशन किंतु ठीक नई कूल जमी भल पाउल ठीक सेमती भल पाओ दुहे दुई को प्रेम कर दुहे दुई को भल पाओ प्रभु रे ए प्रभास ए मते देख मु तो
बापा देखो ये कुआड़े मो बापा अरे आईनी हाथरू तते बंचेइबा पाई आईनु को मो निज हाथ को नहीं गली तो पाई गुडा अपराधी होई गली तो पाई जेल गली आ मो जीवन रो आधा समय को कटई देली से जेल रो अंधारी को धरी भीतरे कहीं की जानिचु तुम पुआ मु तो बापा देइचो केबे बापर स्नेह देइचो केबे तुम बाहु ऊपर को नहीं मते गेल करिछो केते डहळ बिकल होई कांदिछि ए बाबा मते टिके गेल करो मते टिके भलो पाओ आउ सेई दिन ठारू माहुरी मद पीछि मनीषा मारिछि कौ मनीषा को मारिले से केते छटपट होती मते सेति की कुछ लागे काहे की जानिछो मते लागे जे मु तुम ऊपर प्रतिशोध नेउछि प्रतिशोध आमे होछु तो बापा मां आमे शत्रु नहे रे आमे शत्रु नहे आमे पूरा तते शासन करूथनु ए पगड़ा अरे आ मां तू जानू ना मां राति अधरे जते बळे मो निद भागी जाए केबे तो बाहु ऊपर को नहीं मते धोरे बाइया धो गीत सुनेइछु धोरे बाइया धो कियारी रे गहळ मांडिया सेई कियारी रे सो देइछु एमितिका केबे भलो पाइबा देइछु केते डहळ बिकळ होई कांदिछि केते काकुर्ती मिनती आइछि ए मामा कबाट खोल मामा मते टिके तो पाखरे सोइबा को दे मते डर लागुछि मु आ जम्मारु दुष्ट हेबिनी पाठ पढिबी भल मनुष्य हेबी हेले तू गोटे मा नुहे गोटे साबत मा होई मते गोटे घरे पुरे लॉक कर जाइछु लॉक कान धरुछि रे मु तो दाउ केबे शासन करिबिनी भल मनुष्य होई घर को फेरिया ए प्रभु धन रे ए देख मु कान मुड़ खाई के चापुड़ा जाउछि आ तते किछि कहबिनी रे तते मु शासन करिबिनी ए पाकड़ा तू भलो बाट को फेरिया रे धन भलो बाट को फेरिया कौन के बोली जाइछि वशिष्ठ मिश्र तमे एमती कांदुथिबो एमती असुथिबी प्रभु अरे सुनि जा Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. कि दोष करी मु तुम्हारी पाखरे कहीं मते बारंबार जानी शुणी मारुच पुओ को बंचाइबा मु जेल गली निज मुंड उपर कलंगर टीका पिंधिली तथापि तम मन शांति हेलानी जेल रे थाई केते स्वप्न देखुतिली पुओटा मोर भल मनीष हो जाइतिबो हेले एठी आसी देखुची से गोटे राक्षस हो जाइची कहीं की जगन्नाथ कोन देला मते साइना तमे मो साइना डेंजर साइना हसीले स्वीटी हसीना रगीले नगीना ठाऊ कहीं के आसीचु उपहार तबा पाई केमिति लगिला उपहार माय डियर बड़ो भाई तम पको मो ठीक बाबरे अमनिष्य करी पारिछि ना तम पको अमनिष्य करी बारे मु एतिकी टिके भी त्रुटि रखी साइना तमे मो पुओ को मनिष्यरु तमे तमे अमनिष्य सजाई दे तम पको मो मनिष्यरु अमनिष्य सजाई दे मो ताको ड्रग्स देछि मो ताको नरम सजाई देछि मो ताको तम मन
କିଲୋ ଭଉଣୀ କାଲି ପରି ଲାଗୁଛି ଏତେ ବଡ଼ ସର୍ବନାଶ କରିଦେଲୁ ବାପା ମା ଦି ଜଣ ଯାକ ନିମୋନିଆ ରୋଗରେ ପଡ଼ିଥାନ୍ତି ଏ ଅନୁପମା তুমি জানিছ এই সাইনা সেতবেলକୁ 4 ବର୍ଷର ହୋଇଥାଏ বাবা মা শেষ নিঃশ্বাস ছাড়িবা পূର୍ବରୁ বাবা মতে পাখକୁ ডাকি কহিলে বিছিয়ারে ଏ ସାଇନା ଆଜିଠୁ ତତେ ଲାଗିଲା ସେ ତ ଭଉଣୀ ନୁହଁରେ ସେ ଆଜିଠୁ ତ ଝିଅ ଆଉ ଠିକ ଏଇ ସମୟରେ ଆକାଶରୁ ଚଡ଼କଟିଏ ପଇଲା ମୁଁ ଘର ଭିତରେ ଯାଇ ଦେଖେ ତ ବାପା ମାଙ୍କର ଶେଷ ନିଶ୍ୱାସ ଚାଲି ଯାଇଥିଲା ଆଉ ସେଇ ଦିନ ଠାରୁ ଏ ସାଇନା ପାଇଁ ମୁଁ ହେଇଗଲି ବାପା ମା ଭାଇ ସବୁ କିଛି ହେଲେ ତା ପ୍ରତିବଦଳରେ ମୋ ପୁଅଟାକୁ ଅମଣିଷ କରିଦେଲା ସେଥିପାଇଁ ଦାୟୀ ହଉଛ କେବଳ ତମେ ମୁଁ ମୋ ପସନ୍ଦର ଗୋଟେ ପୁଅକୁ ବାହା ହେଇଥିଲି କଣ ଗୋଟେ ଏତେ ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଇଥିଲି ମୁଁ ରୂପରେ ଗୁଣରେ ଚରିତ୍ରରେ କୋଉଥିରେ ତାଙ୍କର କମ୍ ଥିଲା ମୋ ସ୍ୱାମୀ ଜାତିରେ ବ୍ରାହ୍ମଣ ନଥିଲେ ସେଇଥିପାଇଁ ତମେ ଆମକୁ ଘରୁ ବାହାର କରିଦେଲ ତମ ଆଜ୍ଞାକୁ ଶିରଧାର୍ଯ୍ୟ ଭାବି ମୁଁ ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ନେଇ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ତାପରେ ମୋର ଗୋଟେ ଗୁଲି ଗୁଲିଆ ପୁଅଟିଏ ହେଇଲା ଆଉ କଣ ହେଲା କେଜାଣି ଭାଗ୍ୟ ବି ସହିଲାନି ତା ଛାତିରେ ଗୋଟେ କଣ ବାହାରିଲା କେଜାଣି ଡକ୍ଟର କହିଲେ ଅପରେସନ ପାଇଁ 5-6 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଦରକାର କୋଉଠୁ ଆଣିଥାନ୍ତି ଏତେ ଟଙ୍କା କିଏ ବା ଦେଇଥାନ୍ତା ତମେ ପରା ବାପା ସେଇଥିପାଇଁ ତମ ପାଖକୁ ଧାଇ ଆସିଥିଲି ହେଲେ ତମେ ମୋ ପୁଅର ମୁହଁକୁ ଚାହିଁଲନି ମୋ ପୁଅ ତା ଗୁଲି ଗୁଲିଆ ମୁହଁରେ କହୁଥାଏ ମାମୁଁ ତମେ ମତେ ବଚାଇ ଦିଅ ବାବୁ ମୁଁ ମରିବାକୁ ଚାହେଁନି ବାବୁ ମୁଁ ମରିବାକୁ ଚାହେଁନି ହେଲେ ସେତେବେଳେ ତମେ ପାଲଟି ଗଲ ଗୋଟାଏ ରାକ୍ଷସ ମୁଁ ମୋ କାନି ପତେଇ ମୋ ପୁଅର ଜୀବନ ଭିକ୍ଷା ମାଗୁଥାଏ ମୁଁ କେତେ ତମ ଗୋଡ଼ ତଳେ ମୁଣ୍ଡ ବାଡ଼େଇଛି କେତେ ଗୋଡ଼ ଧରିଛି ହେଲେ ତମେ ମତେ ପାଦରେ ଆଡ଼େଇ ଦେଲ ଆଉ କହିଲ କଥା ପଚାରି ପିତା ଘର ଯିବୁ ଆଉ ଅଯୋଧ୍ୟାକୁ ମନେ ନ କରିବୁ ମୋ ପୁଅଟା ମରିଗଲା ମୋ ସ୍ୱାମୀ ତାକୁ ଛୁରୀ ଛୁରୀ ମରିଗଲେ ମୋ ସ୍ୱାମୀ ସେଇ ଦିନଠୁ ସେଥିପାଇଁ ଦାୟୀ ହଉଛ କେବଳ ତମେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲି ମୁଁ ମରିବିନି ମୋ ଜୀବନରେ ଟିକେ ଯିଏ ତତଲା ବଲୁ ଭୂମିରେ ନିଶ୍ୱାସ ମାରିବାକୁ ଛାଡ଼ିଦେଲା ମୁଁ ତାଠାରୁ ପ୍ରତିଶୋଧ ଦେବି ସେଇ ଦିନଠୁ ଆରମ୍ଭ କଲି ମହାଯୁଦ୍ଧ ତମେ ତମ ପୁଅକୁ ସ୍କୁଲକୁ ବାଟ ପଡ଼ିବାକୁ ଛାଡ଼ିଲ ମୁଁ ତମ ପୁଅକୁ ବାଟରେ ହତିଆର ସଜେଇଲି ଆଉ ତାକୁ ନରନ୍ତା ସଜେଇଲି ତମମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ସଜେଇଛି ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ତମ ଭାଇର ଭୁଲ ପାଇଁ ମୁଁ ତମକୁ କ୍ଷମା ମାଗୁଛି ହେଲେ ମୋ ପୁଅର ତମେ ସର୍ବନାଶ କରିଦିଅନି ସାଇନା ମୋ ପ୍ରଭୁ କଣ ତମ ପୁଅ ନୁହେଁ ସେ କେବଳ ବିଶିଷ୍ଟ ମିଶ୍ରର ମାରିବା ପାଇଁ ଗୋଟାଏ ମରଣାସ୍ତ୍ର ମାରିବୁ ତ ମାରୁନୁ ମାର ମତେ ଆରେ ବାବା ତମକୁ ଏମିତି ହସେଇ ହସେଇ କନ୍ଦେଇ ମାରିବାରେ ଯୋଉ ଆନନ୍ଦ ଅଛି ଆରେ ଚୁଟକିରେ ମାରିଦେଲେ ସେ ଆନନ୍ଦ ନାହିଁ ଏ ଭଗବାନ ସାଇନା ମୁଁ ଯା ଚାଏ ସେଇଆ ପାଏ ମୁଁ ଉଠ କହିଲେ ଉଠିବ ମୁଁ ବସ କହିଲେ ବସିବ ତମ ସମସ୍ତଙ୍କର ପ୍ରପର୍ଟି ସୁନା ରୂପା ଟଙ୍କା ସେ ସବୁର ପ୍ରପର୍ଟିର ମାଲିକାଣୀ ହେବେ ମୁଁ ଆଉ ତା ନହେଲେ କଣ କରିବୁ ଓଟାକୁ ତ ମୋର ମାରି ସାରିଲୁଣି ଆଉ କାହାକୁ ମାରିବୁ ଆସ ଅନୁପମା ଆର କୌଣସି ପ୍ରସ୍ତାବରେ ଆମେ ରାଜି ହବାନି ତାହେଲେ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କରେ କହିଦେବି ତମେ ତମ ବନ୍ଧୁ ସନିଆର ସ୍ତ୍ରୀକୁ ତମେ ମାରିନ ମାରିଛି ତମ ବଡ଼ ପୁଅ ପ୍ରଭୁ ଅପରାଧୀ ତମେ
କରି ଦିଅନି ଗୋଟେ ମା ଯେ କା ମା ପାଖରେ କାନେ ମତେ ଭିକ ମାଗୁ ଏ ମୋ ପୁଅକୁ ମତେ ଫେରେଇ ଦିଅ ସାଇନା ତମେ ପୁରା ପ୍ରଭୁର ପିସ୍ ମା ତମେ ମା ହେ ମୋର ସର୍ବନାଶ କରି ପାରୁଛ ମୁଁ ତ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡୁଥିଲା ଭଉଣୀ ମୋ ପୁଅକୁ ମତେ ଫେରେଇବେ ମୋ ସାଇନା ଡେଞ୍ଜର ସାଇନା ହସିଲେ ସୁଇଟି ହସିନା ରାଗିଲେ ନାଚିନା एक विशेष घोषणा जेना सही